आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। सखी हो ड्राइवर से म्यूजिक बाय डीजे हरिओम सखी हो ड्राइवर से मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। हम बैल रही जब सखी मारक के टपारे पैसा न लेलक पहुँचा देलक घरे सखी बैल रही जब सखी मारक के टपारे पैसा न लेलक पहुँचा देलक तो कलक जब सखी शीशा के भी तारवासी तकलक जब सखी शीशा के भी तारवासी हलभा हो गइल रे लभा हो गइल हलभा हो गइल सखी हो ड्राइवरवा से लभा हो गइल सखी हो ड्राइवरवा से लभा हो गइल सखी हो ड्राइवरवा से। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। सखी हो ड्राइवरवा से लभा हो म्यूजिक बाय डीजे हरिओम सखी हो ड्राइवरवा से मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। दिलवा हमारा करे हो गइल बफैन हो मिले न सखी तमान होला बेचैन हो सखी दिलवा हमारे करे हो गइल बफैन हो मिले न सखी तमान होला बेचैन हो सीटी मारिए के जाला रुजपा जारवा से सीटी मारिए के जाला रुजपा जारवा से लभा हो गइल हो लभा हो गइल लभा हो गइल सखी हो ड्राइवरवा से लभा हो गइल सखी हो ड्राइवरवा से लभा हो गइल सखी हो ड्राइवरवा से। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। सखी हो ड्राइवरवा से लभा हो म्यूजिक बाय डीजे हरिओम सखी हो ड्राइवरवा से मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। धीरज दीवाना सुना राहुल राजधानी हो प्यार में उनका हम भइली दीवानी हो भइली दीवानी हो धीरज दीवाना सुना राहुल राजधानी हो प्यार में उनका भइली दीवानी हो मने पर बढ़ले रहीगा जहरावा से मने पर बढ़ले रहीगा जहरावा से हलभा हो गइल हलभा हो गइल हलभा हो गइल सखी हो ड्राइवरवा से लभा हो गइल सखी हो ड्राइवरवा से लभा हो गइल सखी हो ड्राइवरवा से। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।